Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। शाळा तू भेसी चरायन धाटो। मुकादम झल्लेगो दिशा टोळी। वा। अब ये कोयता देख, वो कोयता देख, मुकादम कोणा अवघड छ महाराज। हाव। जन गाडीवान के लागो, मुकादम घर जाना आऊं छु के लागो। मार काम छ, तुरी काढेर छ के लागो, मग 2-4 दन रेताणी आऊं छु बा, जो के लागो। वा, वा, वा। जो पण कला फॅमिली लेन आजो के लागो। हाव। फॅमिली काई कळे। हा, हा, अडाणी मनक्या, एन काई कळरी फॅमिली। चलेगो, आवगो गाडीवान होटो। वा। 2-4 दन काम कीदो, काम उरका लीदो। हाव नी। पण अब येर ध्यानेम आवगो, मुकादम काई मंगायस? फॅमिली। फॅमिली। वा। मुकादमनी बाटी स्वयंपाक करीन वज जातानी उबरगो। हा। बाई के लागो, मुकादम फॅमिली मंगायस के लागो। वा रे वा। याडी। बाई बी होती डबल हुशार। तार भाईर हातेर जन से काई लागास के लागो। हा, हा। वो कपाटेम देख, वो देवळीम देख, ये देवळीम देख, दोयेन धुंडरे पण फॅमिली लाभरी कोनी। फॅमिली लामेल काम छेनी। सय जोकोड़ गया ज्या ढोलकी पडी ती। पलंगेर हेट। पलंगेर हेट आई कला फॅमिली के लागो। हा, ई येत पडी एरी कला फॅमिली। घाल गोणी मुंडो बांधीन लेजो। वा रे वा। ई बी घेतला झल्लेगो। लेगो। अब झल्लेगो न कोपी मु चाड का नाको बांबूती। झुपडी, हमारे साम कोपी कळेनी। झुपडी बांध नाको। झुपडी कळे। अन आयो। हा। मुकादम, अरे लाय काई कला फॅमिली? वा। लाय चुकला वो तू कोपी मार का मेल चुका, झुपडी मार का मेल चुकला। वा रे वा। तारो सत्यानाश, मार नाको कहे रे के लागो। हाव नी। बांधन कुलायो। न शिके तो हानो वच। वा। चुकलिया वरम फेरा पडे। मार पुण्य कतरी कमी पडो, पहिली शाळाची विस्तार अधिकारी साहेब। हा। मन सही आहे नी सही। वा, वा, वा। बस तम क्यों आई उवाच रेजो। सही आहे। संतेर कृपा छ, आई तवा याडी बाबार आशीर्वाद। मन लगतो आहे नी, निस्तू वाचतो आहोत। सही सदा आहे नी। हाव नी। पहिली सदा शाळा छेनी। वा, वा, वा। दन निकळे लगू भजन करियो मुखपाठ। हा। दन निकळे लगू। वा रे वा। ज्ञानेश्वरी गाथा, हरिपाठ, अमुक तमुक काही काही, पण हाई देणगी तमारा आशीर्वाद छ माय बाप। छ, छ, छ। बस कत्तरी मनक्या कमी रच। वा, वा, वा। कत्तरी जेरकन धन छ, ओन खातू आहे नी। वा। जेरकन छेनी, ओन खायवाळे घणे छ। वा, वा, वा। बरोबर छ? हाव नी। जेरकन छ, ओन कत खातू आवच, ओन शुगर छ, ओन चाय पियन जमेनी, बीपी छ, अमुक छ, तमुक छ। जेरकन छेनी, सारी घर डार छ ओन खायवाळा। ओन शुगर बी छेनी, बीपी छेनी। ओर हातेम छ। ओन सळे कम बी हेनी। कत्तरी मनक्या कम पारच। वा। ओर हातेर माईच कलम हो। हाव नी। कोनी गई? वा, वा, वा। गडा नाकी रे। शिक्षण विद्यारोच धन। जोश गिया मन पाना। शिका नाकी रे। गडा नाकी रे। शिक्षण विद्यारोच धन। शिकेवाळे न मळ मन पाना। वारे, वारे। गडा नाकी रे। गडा नाकी रे। हाव याडी। वा। हॅलो। आपण याडी घडावच नी? हा, घडावच, घडावच। वैभव माणिकराव आडे, पोतो, बँक मॅनेजर, पुणे, येनु सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। काई तमार वर्णन माती हालस, कोई पुणे, कोई डॉक्टर छ, कोई मास्तर छ, कोई पोलीस छ। हाव नी। भाग्यवंत मनोजया, शरण गेले पंढरी राया। वा, वा। काहीतरी पूर्वीर पुण्य जावस महाराज। वा। करे वाते घडस। हाव नी। पण एकच के जाय महाराज। हा। चाये जको हरी देदच, ज्ञात बदली होटो लेलस। वा रे वा। कुणी गे? हाव नी। भगवान असो दच। वा। पण ज्ञातेती पतेती एक रस्ताती चालो। तमार भगवान परमात्मा तमेन कल्याण करिय। हाव। कोनी गई? वा। कारण घडा नाकी रे। घडा नाकी रे। घडा नाकी रे। घडा नाकी रे। शिके शाळावे जाओ सुधा ज्ञाना। हाऊ याडी नायक घडाई। वा। आबेर याडी काई काई? वोय बी घडारी छ। साटा तोडतो जावच बेटा। वा। बेटा, साटा तोडन काई वाट लगाडच। हा वरी। आधी वचा बेसतो जो। हा। कोपरा कोपरा न बेसणो, पटफट जाईस। हा। मलकेन जारो छी। वा रे वा। अन जातू जातू। हा। संसारीन काई करन लागेनी बेटा। हा। साटा तोडतो तोडतो बागेदारे खोरा लाभगो। हा, दांडो काढन फेक देणो। खोरा ओलडीम घालन झुपडी पर ल्याणो। एती कद घडा। हा। कोनी काई? वा रे वा। ऊ याडी आस बणाई। बणाई, बणाई। ओन याडी कच। वा। ओन हुना याडी कच। कच, कच। ऊ नायक घडाई करतानी आपण शान छ। वा रे वा। कोनी काई? हावनी। हेट मुंडी हेती उच किदो नायकडा। वा। देशेम वाजगो फटेकडा। वा, वा, वा। ओ देशेम फटेकडा वजावाळो नायक साहेब छ भ्या। हावनी। कोनी काई? वा। हेट मुंडी हेती उच किदो नायकडा। महाराष्ट्रेम वाजगो फटेकडा। हावनी। ए महाराष्ट्रेर माई झेंडा फडको। वा रे वा। नायक साहेबेर विचार तमाम चाल्या। हा। दारू गांजाती जरा बाजू हे जाया। वा। मनमानी न करिया। वा रे वा। कोनी काई? हा, वा रे। पिसा, हा, काई काई पिसावाळे कन मनमानी करच। वा। दारू गांजाती बाजू हे जाव माय बाप। वा रे वा। कोनी काई? हा, वनी। हा, जरा इती सावध रो। हा। अन सावध हेताणी आचो। महाराज, दारू मारू पियेनी आत कोई। तोन काई मालम छ? हा, हा, पियेनी, पियेनी। तोन काई मालम छ? म आयजनार देखरोच महाराज। काई दिटो तू? देख लिदो, देख। काई दिटो? आयजनार देखरोच। काई? दी चार मनक्यार मुंडो पकड पकडन सुंगो म। एक तो गंधार नी। हाव काई, आचो तांडो स्वर्गच भा। कोनी स्वर्गच। मोहन कासू नाईक जी आडे कंटकदार। हा, वाटूर पाट बापूर बेटाच काई? हा, हा। अच्छा, अच्छा। हा, ओनू सावंती कतरा? वा, वा, वा। 501 रुपयार भेट आवच साहेबे सावंती। हा, धन्यवाद जेता भाया सेवार आशीर्वाद, कार्यक्रम सुरुवात माय बाप। वा, वा, वा। कोनी काई? का दिनो छू? हा वनी। हानु बणो तम। तापर घणो जीव क्यू कर तारा बो। नायक साहेबेर विचारे चाल्या। अरे वा, वा। जीवनेर भलो हे सायरो कोनी माय बाप। हा। कोनी काई? वा। औ याडी घडा नाकी। घडा नाकी। ई साधू संतेर आशीर्वाद छ। वा। कोनी काई? हा वनी। साधू संतेर आशीर्वादेती नायक साहेब जन्मेन आयस। आयो, आयो। जेता भायार वाई करवू। वा। अन काई वगंती मांगी। वा रे। कोनी काई? वा, वा। करन पार्वतीबाई भेन कानफोडी तांडा एनु सावंती 50 रुपयार भेट आव, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। सरस्वतीबाई भेन कानफोडी तांडा ए दी बेटी सावंती खरोखर 51 रुपयार भेट आव, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया आशीर्वाद। मायबाप बणाव, कोनी काई, बणान भार किंमत छ। घडा नाकी रे। घडा नाकी हो। घडा नाकी रे। ओ, बाल भजन शाळा शिकाओ। आयेवाळा पिढी घडावा। वारे, वारे। घडा नाकी हो। घडा नाकी रे। घडा नाकी रे। घडा नाकी रे। ओ, मीनान खळोच, मीनान खळो। एक साहेब जर बणगो तो मीनान खळोच न महाराज। आणि हमार शेतकरी कतरा खळोच। हा, सालेम। 12 मीनान खळो, पाणीर वाट देगा जर। हाव। जना पाणी काई पडी जन खळो वच, वन बी लार घणो जी गंज। वा, वा, वा। ज्यादा पडगो तो चिबड जावच। चिबड जावच, अन कमी पडगो तो मोकळे जावच। सुका जावच। मोकळ चोकळे जावच। कसेर काहीच महाराज। वा, वा, पण लागो तो मीनान खळो। हा। देखेरच काम छी। एवढी पाणी पडो, मत पडो। दुष्काळ पडो, काई पडो, मीनान खळो तमार छ। खळो ह्याळो म्हणजे ह्याळो। करताणी विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधो। वा, वा। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। वा। माय बाप, पण एकच के जायू। रथी महारथी आपले बंजारा समाजेर माई कलेक्टर चाय, आमदार चाय, खासदार चाय, पिसावाळो चाय। वा। आजकालेर गरज छ। छ, छ। चाय। हवनी। तम हम देखरे छा। हा। पण एक मतेती चाय, वा रे। एक जुटेती चाय। वा, वा। कोनी काई? हाव। तम हम आकी दिदी टेम ओवडी काई भराळो कोनी। हा। अन केरी म विरोधेम बोलेवाळो कोनी। वा। पण एक मराठा, लाख मराठा हे कोनी। आपणे बंजारा समाजाम छेनी। छेनी, छेनी। हिये, हिये। हिये एक दन हिये। एक आंगळी छे, एक आंगळी। वा। येती काई गाडा लोटाय काई? हा। लोटाय काई? लोटायनी। येती? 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 हा। येती? हा। हा, हा। आणि ई? हा, येती लोटाव देखो। ई कुंबा। येती लोटाव। हा, हनुच आहे। हनुच आहे। हा, पण छेनी नी। हनु दखाळेरो। खरी काई? वा। हा, कारण साधू संत केलाग। वा रे वा। विचार मोटोच मायबाप। वा, वा, वा। हा, विचार जर वाग्या, हा, तो निश्चित जीवनेरो भलो हे। वा। एक दन तो जायेर छ रे, जायेर छ, काहीतरी ठेवा करा, ठेवा। वा। कोनी काई? तुका म्हणे एक मरणेची सरे, न उत्तमाची उरी कीर्ती मागे. काहीतरी कर्तबदारी आज कर जावा। हा। आणि काहीतरी घडा जावा मेरे सज्जनो। वा, वा, वा। हीच तमार हमार मोठ कमाई छ। छ, छ, छ। कोनी काई? हवनी। एक बापूर भजन गाऊं छु। हा। कोनी काई? हा, कतरा वाजगे छ को आप? 12 वाजन चलेगे महाराज। हा? मन तो वाजता नी रे, मन क तू। हॅलो। बापूर एक भजन गावा। वा, वा, वा। कोनी काई? हवनी। अब बापूर मूर्ती चलेगी, अब होटायवाळ छेनी। संत ईज के लागे तमेन हमेन। वा। बापे कन काई रच? कुंकुवाचा कुंकुवाचा धनी गेला सोडूनी. एक एक आली हवा, आज विझला, आज विझला प्रेमाचा दिवा. कुठे पाहू, कुठे पाहू, कुठे पाहू यासी वागावा. आज विझला, आज विझला प्रेमाचा दिवा. बापे कन प्रेम रच मायबाप। वा, वा, वा। ओ याडी कन प्रेम रच। रच, रच। ओ याडी बापेन भुलो मत। वा। की फार आपणेन कष्टती यात लोगो लाय छ। कारण जन्म देवाळी याडी बाप हे देव छ। वा। देवेर समान छ। हा। ई बापू चलेगो आज दकायवाळो छेनी, वोर नामेर एक भजन छ। वा रे वा। हे बापू रे बापू मारो नायक बापू। आए। हे अब तारी मुरादी कत देखूं। वा रे, वा रे। हे मुरादी देखन पाणी आंकी माई आवछ। हा, हा। हे तिनी बेटा ढावले मारो वाचा। हे बापू रे बापू मारो नायक बापू। तारी मुरादीन कत देखूं। वा, वा। हे मुरादी देखन पाणी आंकी माई आवछ। वा। हे तिनी बेटा ढावले मारो। बापू रे बापू मारो नायक बापू। हे अब तारी मुरादी कत देखूं। हे मुरादी देखन पाणी आंकी माई आवछ। हे मेरी तारी ढावले मारो। हर दावा बाबू कोमल बोली, दार कोमल बोली। 12 दन वेगो घर वेगो खाली रे, घर वेगो खाली। हा, हा, हा। आई मन सुनो लागे जा। ए बापू रे बापू मारो नायक बापू। ए अब तारी मुरादीन कत देखूं। ए मुरादी देखन पाणी आंकी माई आवछ। ए बोरी ढावले मारो। हर दाव तारी कोमल बोली रे, कोमल बोली। 12 दन वेगो सुनो लागत। ए बाबू रे बाबू मारो नायक बाबू। अवतारी मूरती नगद देखू। मूरती देखन पाणी आंगे माई आवता। ए बेटा बोरी धावाले मारो। कथा चालेगी रे तारी लखड़ी बाबू तारी लखड़ी। माथे बादी से नी तारी पगड़ी रे तारी पगड़ी। वा रे, वा रे, वा। ए घर ढालो लागे जा। बाबू रे बाबू मारो नायक बाबू। ए अवतारी मूरती नगद देखू। ए मूरती देखा। पाणी आंगे माई आवता। ए तारी ढावाले मारो। ढगाड गेलेल्या सूर्य दिसतो। परभाती सूर्य दका जाय। पण चलेगो जको बाप तमेन हमेन दकाळ कोनी महाराज। वा, वा, वा। ढगाड गेलेला सूर्य दिसतो, मातीआड गेलेला दिसत नाही मूर्ती। वा। आठवते बाबा तुझी मूर्ती। वा, वा, वा। माय बाप। हा। अजेती प्रेमेती रो, प्रेमेती बोलो। हाव नी। कोनी काई? हा। कतराही धन कमाया। वा। कतराही धन कमाया तो धन जागे पर रेवाळो छ। म एक भजन गाय मेलो छू। वा। हा। साधू कन ज्ञानी री दकाना। कोनी काई? वा रे। एक दन छोड जाणू मकाना। हा, ये मकाने माईती बाप चलेगो। वा। वतरातीच कोनी? वा रे वा वा। हा। कतराही कमावो सोनो नानो, शेवट काढलच तार बानो। वा रे वा। बानो जायदच काई महाराज, कंदोरी सुद्धा जाय देनी। हाव नी। तोडलच। वा। जायदच काई एखादी अंगठी। हा, हा। एखादी कानेम बाळी। जाय देनी, जाय देनी। एक डोकरा जकोण 5-5 ग्रामेर बाळी र। वा। अन मरगो डोकरा। हाव। 5 वाजता चलेगो। वा। तांडेवाळ लोक लागा, वय वर्ध डोकरा बाहेर परभाती पै पामळ आया, जरा मुंबईच्या पुण्याचा आया तर गोळा शेवेदन मस्त डपडा वजान अंत संस्कार कर्या। पण डोकरी डोकरा कन बेटी हेरी सार रात। वा।